आई राम, राम, राम। आई हा का आय? आई दुनिया भर में बहू हे बहिन हो, काकरो बहू 4 बजे, काकरो बहू 5 बजे, काकरो बहू 6 बजे उठथे। अउ हमार घर के बहू देख, आई बेर हा उगे हे, 8 बज गे, अतका देर ले अइसे सुते सुते हे बहिन हो। आई वहाँ मुहूं ल फार के सुते। तइसनम काकर सास सहिथे, आ? तइसनम काकर सास सहिथे? हम उरिहन सास के बहू, आ? आई ताया, आई हम उरिहन सास के बहू बहिनी, हाय, हमरो हमार जवानी में रहेन या आइटम बम। हाँ, अउ ए आय, अभी हमार घर बहू, आई सुतना सुते, सुतना सुते, सुतना सुते। आई, तइसने काकर सास सहिथे, हाँ? हम उरिहन सास के बहू, बिहनिया ल 12 खेप गोबर ला थोप डार। आई बिहनिया ल चार खेप पानी ल भर डार। हाँ, आय, हमार घर, सुतना सुते, सुतना सुते, हाँ। आई चूल्हा करा राख, चूल्हा मारे। कोठा गोबर हा, कोठा मारे। आई, अउ आय, सुतना सुते, सुतना सुते, हाँ। अउ ये हमार घर के डोकरा, बिहन्ने उठे रही जा रहा। काकर होटल में चाय, काकर घर बीड़ी, काकर घर माखुर छुछुआ। ते आ ले ले डोकरा, तब्बे तोर मज्जा ल बतात हँव, हाँ। लसकर डरथा डोकरी। आई तोला अभी कहाँ लसकर हँव राजा? चल ले घर में खा, तोला तो देखबे। मैं तोला ये पूछथँव डोकरा। कइसे? अभी बिहनिया उठे रथस या, कति डहन छुछुआत रथस? कति डहन छुछुआत रथस? कहाँ जाहूँ? तुँहर ठेका ले हँव तिहाँ। आई हाँ। कहूँ त बड़े जान बात हे। हाँ। नहीं त कहूँ त कहे नहीं हे डोकरी। हाँ। दिन भर मड़ई करावत हे। आई। रात भर नचा करावत हे। हाँ। वो सरपंच। आई। हाँ, अपन चार ठन दुहानू गरवा ल हमर खेत में ढिल्ला ढिले। बिहनिया ल उठे हँव। हाँ। खेत डहन गे हँव। हाँ। जाके देखथँव, सबो गरवा पाँत धर के चरत रहय। आई हाय। सबो गरवा ल कुदावत लानत। बने करे डोकरा, बने करे वो, हाँ। काला बने करे कथस? बात ला सुन ले ले एक कनी। वो तरिया के पार में चढ़त रहेंव। हाँ। कहाँ चढ़थँव, छलन के गिर परेंव। ये सबो माड़ी छोला गे। आई हाय। सबो गरवा भगा गे साले। आई त ते काबर गरवा ऊपर झपात रहे हव। आई ढील लगा के नइ लाते डोकरा। हाँ, बने करत हस बेटा सरपंच, बने करत हस, हाँ। ते बने सांझ कन मड़ई ल करा अउ रात कन नाचा ल करा। हाँ, अउ चार ठन दुहानू गरवा ल हमर खेत में ढिल्ला दी। बला लेबे, बिहनिया कन बने पहाटिया ला, दुही मा दूध ला। ये डोकरी ल कहूँ अतकी बड़ बात ला बताबे, ततेक लंबा बनाही। अब बला लेबे बिहनिया कन बने पहाटनी ला, बिलोही मार महिल। ए डोकरी। हमर नुकसान तुहर फायदा, हमर नुकसान तुहर फायदा। हाँ। तोर मुँह ल का बताहूँ कथँव। कइसे करबे वो, जे सियानी करथे ते जानथे। सुनत हस डोकरा। हाँ। बिहनिया कन तरिया डहर नहाए ल गेंव जोड़ी। कइसे होगे? ये जम्मो दाई दीदी मन ला देखे। हाँ। अपन अपन नाती नतनी ला पलना बरोबर झुलात हे डोकरा। मत रो, मत रोए कर वो। आज 12 साल होगे डोकरा, बहू लाए वो। होगे, 12 साल होगे डोकरी, 12 साल होगे। एको झन लोग के लइका के डोकरा। नइ हे वो। हमरो घर नाती नतनी रतिस डोकरा। कोनो कोंटा म हऊ मन झुलात परे रतेन डोकरा। हमर किस्मत में नइ हे वो। नइ हे तइसे लागथे डोकरा। अब बेटा कहाँ गे हे डोकरा? बेटा कहाँ गे हे तेला मैं काय जानहूँ? आई, बेटा कहाँ गे हे तेला काय जानबे? आई, बला के नी लास ओला। ए डोकरी एकन में बेटा मीठ मीठ गोठियाथे। ए घर में आथन में ए डोकरी के मारे हलाकान। खेत डहन जाथन तो सरपंच के गरवा के मारे हलाकान। अब गली गली वो टूरा के मारे हलाकान। कहाँ गे हे लइका तेला खोज के लान कथे। कहाँ जाओं, का कराओं, कति मेर खोजाओं कथों। अरे बेटा रे, अरे बेटा। ये ती ला खोजों कि वो ती ला खोजों, कोनी कोती ला खोजों रे, मयारू बेटा। तरसत हवय मोरे, मयारू बेटा, तरसत हवय मोरे। ये ती ला खोजों, वो ती ला खोजों, ये ती ला खोजों, वो ती ला खोजों, कोनी कोती ला खोजों रे मयारू बेटा, तरसत हवय मोरे, मयारू बेटा, तरसत हवय मोरे, मयारू बेटा, तरसत हवय मोरे, मयारू बेटा, तरसत हवय मोरे। अरे बेटा रे। काय गा काय? थोरको कहूँ डहन गेंव, खाली तो चिल्लइच हे। ये देख, कन चिल्लाथंव तहन चिल्लई कथस रे। बस बिहनिया ले उठथस बेटा, गली गली घूमत रथस। हाँ दादा। बने लागथे रे। हैं? जान देखबे, सबो धान ला चरा दिस। हाँ दादा। बिहनिया ले उठथस, एक कनी खेत डहन जाते। हाँ। एक नजर खेत ला देख के आते। कति दिन तोर अक्कल आही बेटा, कते दिन के मोर जिंदगी रे। हाँ दादा। घर में जाथंव तो दाई मोर बर कल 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 करथे। हैं? एक झन लइका ल मुड़ में चघा डरे कथे बेटा। हाँ दादा। अउ ते रात दिन गली गली घूमत रथस रे। चल घर में तो दाई बलावय। चल दादा चल। आवे। मयारू बेटा, कोनी कोती ला मैं खोजों रे। मयारू बेटा, कोनी कोती ला मैं खोजों रे। मयारू बेटा, कोनी कोती ला मैं। ये डोकरी। आई आगे डोकरा। लइका घलो आगे। आई सुनत हस बुधरा। हाँ दाई। ते संगी साथी म जाथस बेटा, तोर मन मार जथे बुधरा। हाँ दाई। हमन सियान सामरथ मइनसे, कहाँ जाबो त कहाँ हमर मन ला मढ़ाबो बुधरा। हाँ दाई। सुनत हस बेटा। हाँ। आज 12 साल होगे बुधराम बहू लाय बेटा। हाँ दाई। एको झन लोग के लइका के बुधराम, अरे कोनो जगह जाते, एक आध झन कानी खोरी, ये घर में अउ बना के ले आते बेटा। का दाई, ते मोला कोनो मेर ले बना के लाय बर कथस दाई? हाँ बुधराम। दाई, आज ये बात ला बोल देस ते बोल देस दाई, आज के बाद मत बोलबे दाई, मैं कोनो बना के नहीं लानंव। ऐ, ते कहाँ लाबे रे, ते कहाँ लाबे रे? नहीं दाई, नहीं दाई। ये डोकरी, ये लइका बर कल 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 कल, मोर बर कल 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 कल, तोला बने लागथे वो? आई हाँ, जान समझाबे, जान समझाबे, मुँह लुकुआ। मोर सांस बंद हो जाथे ये डोकरी के देखे। ये बेटा। हाँ दादा। देख तो बेटा। हाँ। एक दिन हमर ये गरीब घर कहीं नहीं रहिस गा। डोकरी डोकरा कमा कमा के बेटा, आज मैं 10 एकड़ खेत ला बनाय हंव। हाँ दादा। आज मैं जियत हंव रे, ये 10 एकड़ जायदाद के मालिक मैं हंव बेटा। हाँ गा। काली पट ले मर जाहूं गा, ये जायदाद के मालिक ते बन जबे। हाँ दादा। तोर जिंदगी तक ते जीबे बेटा, फेर अतेक अतेक हमर जायदाद में दिया बरइया घलो नइ हे रे। दादा, ओतका ढुला काबर सोचथस गा? अइसे मत सोच दादा। सोचे लगथे बेटा। आज 12 साल होगे बिहाव करे, एको ठन लोग लइका नइ हे। तो दाई बने कहाथे, एमे मोरो आशा लगे हे बेटा, कोनो मेर जा, अलवा जलवा कानी खोरी बहू ये घर में ले आ। का दादा, तहूँ मोला कोनो मेर ले बना के लाय बर कथस गा? ओकर कोख ले हमर घर संतान आही रे, हमर डीह म दिया बरइया हो जाही बेटा। दादा, आज ये बात ला बोल देस ते बोल देस दादा, आज के बाद मत बोल दादा, मैं कोनो बना के नहीं लानंव। आई ये कहाँ लाही डोकरा? नहीं दाई, नहीं दाई। आ बारो आ। एक बालक बिना नैना रोवे दाई ओ। एक बालक बिना चोइला तरसे बहिनी हो, एक बालक बिना नैना रोवे। एक बालक हाँ, पारो। पापी मोरे चोला ला राजा। हाँ, पारो। कइसे के मन। चुप हो जा पारो, मत रो पारो, मत रो। चुप हो जा पगली, मत रो पारो, मत रो। स्वामी। हाँ, पारो। आज तो मोर मन अइसे लागत स्वामी, मैं कहीं ला खा के मर जाऊँ। पारो, अइसे मत बोल पारो। स्वामी। हाँ। आज घर में दाई बाबू हवे स्वामी, रात अउ दिन मोला ठगड़िया बांध के मोला ताना मारत हे। हाँ, पारो। स्वामी। यहाँ तक कि पारा बस्ती के मन मोला देखथे स्वामी, चेहरा ला बढ़ाए अउ धमक धमक गली खोर में रेंगत हे जइसे कि कहा। हाँ, पारो। कहिस पारो, घर में माँ बाप कहाथे त कहन दे, ए पारा मोहल्ला कहाथे त कहन दे पारो, मैं तोला कुछ नहीं कहाथंव पारो। पारो। हाँ, स्वामी। मैं भी धमतरिया हूँ पारो, तोला कई चीज के जरूरत हे ते मंगा ले पारो। स्वामी। हाँ। मोला कुछ चीज के शौक नहीं स्वामी, आज ते मोर बर हस स्वामी। चाहे कुछ हे स्वामी, मोला कोई चीज के शौक नहीं स्वामी। कोनो दाई बाबू तोला कहीं चीज मंगा दिही स्वामी, ओकर बर ते हंसी खुशी से ला देबे। ठीक हे पारो, ठीक हे। दाई वो। का रे? दाई, मैं अभी धमतरी जात हूँ दाई। तोला कई चीज चाहिए तो ते मंगा ले दाई। आई धमतरी जात हस बेटा। हाँ दाई। धमतरी जात हस बुधराम। हाँ। लान लेबे यहाँ ला में यहाँ रोट के टॉनिक रे। अब प्यास नहीं दाई, समझ हो दाई। दादा का। अउ काय खंगे हे रे? दादा, हाँ। मैं अभी धमतरी जात हूँ दादा। बने करा। तोला कई चीज की जरूरत हे ते मंगा ले गा। हाँ। भारी मया वाला हस रे। लान लेबे 2 किलो सेव। हाँ दादा। अउ 1 किलो अंगूर। हाँ। अउ दोनों झन कुरिया में बइठ के मस्त। नहीं दादा, अइसे मत बोल दादा। रोज दिन धमतरी जात हे, रोज दिन रंग रंग के खाइल खाइल खजाना लानत हे दादा। हे रे दतका वाला ये ले दादा खाबे कि नहीं दे। आज का लानहूँ दादा, का लानहूँ दाई कहत। देखत हस डोकरा, आई, 12-1 बाज गे, रहा सियान सामरथ मइनसे घर में हे, एक कौरा ल खा देता, कोनो दिन नहीं जानिस। हाँ। ये सब हमर करम के लिखा हे, वाह, हाँ। ये सब हमर करम के लिखा हे डोकरा, हाँ। का बता डोकरी डोकरा कल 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 करत हे कथे। हाँ। बाबूजी। कइसे होइस? ये दे पानी बाबूजी, नहा ले बाबू। दे ना, ओ दे ना। का होगे बाबूजी? तोर आँखी फूट गे, 2-2:30 बजत हे, अभी पानी लानत हस। बाबूजी, ये दे परोसिन बहिनी घर छट्ठी होइस हवे बाबूजी। मोर मइके के सगा मन आ रिहिस हवे बाबूजी। घर में बइठे बर बाबूजी, ओकर नाम से मोला देरी होगे बाबूजी। आई, मड़ाए रहे होबे ना, बड़े जान बागाम चाला। देरी होगे बाबूजी करत हँव। बहाना बनाए बर तो भारी आथे। डोकरा। काय? नहा। नहा। ना एतिक बेरा, ना ओतिक बेरा, देखे सियान हा। एक कन में जुड़ के बेर हो जाथे डोकरी। काय? मैं आज नी नहावँव, काली एक अउहा नहातेंव का? देखत हव घुरघुरहा ल बहिनी हो। वाह। हाय, सावन भादो हा लागथे बहिनी हो, 8 दिन ले नी नहाए केप केप। हाय तो के? हाँ, अउ चौरा म बइठे रथे, लोंदा लोंदा चिपरा चटके। वाह। नहाए चला लागही वाह। अई त नी नहाबे या। एकर मारे एक ठन नी चले साले। आई बइठे हा डोकरा। तोला नी दिखाथे? चुपचाप रह। डोकरा! मोर हाथ उसना गे डोकरा, मोर हाथ उसना गे डोकरा, फूक ना डोकरा, फूक ना वो, फूक ना डोकरा। का होगे बाबूजी? का होगे दाई? आई ते नहा रे बंधवा, अउ ते खा, ते नहा, ते खा। ते हवा। ते मोर मंडल खोजत हस, मैं मरहूं त तोर छाती जुड़ाही, हाँ। मैं मरहूं त तोर छाती जुड़ाही। बाबूजी, सियान आदमी अइसन काबर बोलत होबे बाबूजी? का बात होगे बाबूजी? का बात होगे बाबू? तोर आँखी फूट गे। डबकत पानी मोला उसने बर लाने हे। ते मोर मंडल खोजत हस। मरहूं त तोर छाती जुड़ाही। बाबूजी, आज मोर बाबूजी ला नी मानों ततका बन मोर सगे बाप बरोबर तोला। गजब माने थस। बाबूजी, मैं तो पानी ला टीन में गरम करे हँव बाबूजी, अउ तोला नहाए के बाल्टी में लान के दे हँव बाबूजी। ये मा मोर का कसूर हे बाबूजी? आई हाथ में छूते रे बंधवा, तोर हाथ उसना जतिस। बाबूजी, काली तोर बर सुबेरे ला संझ के रहे ला गरम पानी कर दूं बाबूजी, ते नहा लेबे बाबूजी। रोज गरम गरम खवावत, रोज गरम गरम नहवावत। सब करम जान के बहू मिलथे दादा। हाँ, अइसन बहू संसार में कोनो झन मिले। ये देख, देखत हन, आई कतका देर लाही त कतका देर भारबो। हाँ? का करबे डोकरी, ये भगवान घलो मार के लेग जतिस। अतेक दुख ला देखे बर नहीं मिलतिस दादा। बाबूजी। का होगे? ये दे पानी बाबूजी। मला। दाई। काय? ये दे परोसिन बहिनी घर एक ठीक लोटा ला लेगे हवे दाई, नहीं हे। आई हाय, हमार घर तो दुकाल पर गे हे, हाँ। दाई, मड़ई होइस ना, तब सगा मन आरिस त मांग के लेगिस हवे दाई। आई, कपटी ह तेला जानत हन रे, ऊपर में गांज के रखे हो। हाँ, का नहीं जानबो रे? हाँ। डोकरा? ओए। चल, चल, हाथ ला धोबे, चल। मैं धो डरे हंव। देखत हंव घुरघुरहा ल बहिनी हो। वाह। आई, 2 दिन होगे पानी गिरत, 2 दिन होगे भाई, 2 दिन होगे पानी गिरत। अउ चौरा म बइठे हे, नाक ह पुलुल पुलुल बोहात पोछत हन। चल धोबे, चल। कर मारे मोरे एक ठन नहीं चले रे। हाँ। चल ले, धो। ले भाई गे। ले भाई गे। डोकरी। काय? एकदम करा बरोबर पानी साले, हाथ ह नहीं हे तइसे लागत हे। आई हाँ। लेना चल ना वो। चल, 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 चल। एके संग नहीं खाबो? खाबो, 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 खाबो। चल, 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 ले, चल। ले आ। खाबो, खाबो, चल। निमान से दादा हो, सब घर बहू आहे, सब घर बहू। फेर हमर मोर बहू जइसे संसार में नहीं होय। देख बेरा ला। आई हाय, ले देखत हव बहिनी हो, मैं एला चल दे कहत हंव, गुच्च में खड़े हे, हाँ। ये डोकरा। का होगे? बइठ। कति मेर? ये दे मेर मोर मुड़ी में। डोकरी। काय डोकरा? अब मैं जादा दिन नहीं जीहूं तइसे लगथे। आई का होगे राजा? अइसने तोर उठा पटक में बाँचहूं। आई हाय, मैं तोर सेवा करत हंव जोड़ी। भारी सेवा करत हस। जझरंग ले पटकत हस। ये दे, देखत हस दादा हो, बइठे हन कुकुर बरोबर, देखत हन टुकुर टुकुर, हाँ। ओकर मन लागही त दिही। बाबूजी, ये दे खाना बाबूजी। दाई। काय? काली तोर बेटा रामायण में गे रिहिस हवे दाई। हाँ। ओकर बांटा के भात ह बाचे दाई, ओला बासी बोर के दे। अई ला ना, अई ला। अई ला। सावन लागेन भादो बहिनी हो, सावन लागेन भादो, रातो दिन बासी हाँ, रातो दिन बासी हाँ। मोर तो शरीर कठवा के पथरा हे, ला खाहूं ला, ला दे। अई हाय। तेली घा तेल ह रही, महला पोता तेल के मारे कटोरी ह बिछला से। अउ ये दे, जानत हे, हमर घर डोकरी आधा किलो मिर्चा ल खाथे कि चार ठन मिर्चा ल मोला खाए बर दे। हाँ, ये दे, ये दे बहिनी हो, ये दे, चार ठन मिर्चा ल मोला खाए बर दे। हाँ, आई हमार बेटा खर्चा करे आवो, ओकर का जाथे, हाँ। आई खुसरे हे घर में। ये डोकरी खाए के बेर होइस दादा, खाली मिर्चा बर झगरा करथे, खाली मिर्चा बर झगरा करथे। ये डोकरी, ये ल मोरो मिर्चा ल, ये ल मोरो मिर्चा ल खा। बबा। ये दे। फेर खाए पिए के बेर कोन आगे साले ह? कोन हे यादराम? काय गा? काय बेटा? का साग खात हस बबा? गिट्टी बोल्डर ताय। काला गिट्टी बोल्डर कथे गा? ये दे। रोज दिन चना आलू, संझा बिहनिया चना आलू, चना ह दांत में चबाए नहीं, आलू में पेट पेट फूलत साले ह। आई हाय, ये का बात हरी पटक के केप केप आया। रोज दिन चना आलू रांधत हे, रोज दिन चना आलू रांधत हे। देखत हव बहिनी हो, आई चना ह एकर दांत में चबाए नहीं, अउ आलू में पेट पेट फूलथे। हफ्ता में रांधथन बहिनी हो, वो कुकरी, हाय, ओकर हाड़ा नी बचाय जरहा। एक बात के सौ बात। मैं नहीं सकंव। अई का डोकरा? खात हंव, खात हंव, कलेचुप खा। खा, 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 खा। खाय के घलो सोच बनी, खाय वाले। अई खाते हस या? आहा। ए साले, एकन बारी न खान दे, न खाय, हलाकान कर दिस। अई खाते हस वो? एकर मारे में हा खा जांव वाले ला। अब आज के बाद ओकर संग में नहीं खांव कोनो दिन। अब दू कौरा जल्दी खांव, कुरिया डहन जाहूं साले ला। डोकरा! डोकरा! उठ, हबर हबर का। हाफर गदर होगे, हाफर गदर होगे। पानी पी। हाथ धो। डोकरी। चल, चल। डोकरी वो। चल, चल, चल। डोकरी वो। चल, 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 चल। आहा। चल, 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 पाछू, पाछू, आ, चल। दे। काय? मोर लौठी ल दे। अई हा। मोर लौठी ल दे, मोर टोपी ल दे, मोर साफी ल घलो दे। का होगे डोकरा? दे। का होगे वो? ए, टोपी ल पहिना। का होगे डोकरा? तें रबे त रा ये घर में। का होगे वो? मैं घर में नहीं रहंव। जान जा डोकरा। का होगे डोकरा? डोकरी, ये घर में रहूं त मैं नहीं बांचंव वो। मैं मर जाहूं डोकरी। का होगे डोकरा? अभी खाय ल दिस। हाँ। अतेक जन गोटा ल भात में डार के। हई। भूख के मारे हफर गजर खात रहेंव। हाँ। गोटा जाके टोटा म सटक गे। उता धुरा सारे त बांचेंव, नहीं त मोर राम सत। आई वहा अतेक जन गोटा डोकरा। अतेक जन वो। का होगे बाबूजी? का होगे दाई? देखा, अब ते भर बंधवा, देखा, ते भर हमला का खवाबे। का होगे दाई? तोला मारे बर होही वो, हाँ, तोला मारे बर होही। सुते रथंव कुरिया में, अइसे मसक के मार डरते। बाबूजी, अइसन पाप के भागी काबर बोलत रहिथस बाबूजी? मैं सियान आदमी ला मार के का नाम कमाहूं बाबूजी? हाँ, मारा तो हस। बाबूजी, का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? तोर बड़े बड़े आँखी फूट गे। अतेक जन गोटा ल मोला भात में डार के दे। ते मोर मरना ल खोजत होता, ते मोर मरना ल खोजत होता। अंदरी कानी होही तहू बहिनी मन अतेक झन गोटा ला भात में डाल के नहीं दे बहिनी मन। आज चाउर ला नहीं मारे हों तो छोटे मोटे गोटी ह रह गिस होही बहिनी हो। ये घर में कैसे मैं जिंदगी पाऊँ, कैसे मैं चलूँ भगवान? हमन तोला पाप लगावत हन। आई तोला मारे बर होही रे बांधवा। त नान लेबे दुकान ले मुसवा दवाई पाकिट। अउ डोकरी मार डरबे देखे। दाई, ऐसा झन बोल दाई। देखत हव बहिनी हो, आई, एकर नाम ला देखबे पारो अउ सास ससुर ला मारो। चल डोकरा, चल अंदर ढाक, चल। पारो। हाँ स्वामी। अउ दाई कहाँ गे पारो? स्वामी। हाँ। दाई बाबू मन खाना खा के अपन कुरिया जाने हवे स्वामी। ठीक हे पारो। दाई वो। काय बेटा? दाई, कोनो डाहन जात हंव दाई। हाँ। त चेत ह तुंहर डाहन आय रथे दाई। मयारू बस बेटा, मयारू बस बुधराम। खाना पीना? खान, खान, दबाक चौकस खाए रे। दाई, खाए तो हाँ त ठीक हे दाई, ए दबाक चौकस काय हो? अइसे बुधराम। हाँ। अभी बहू खाल दे रिहिस बेटा। तोर ददा भूख के मारे हफर गजर खात रिहिस बुधराम। अतेक झन गोटा ओकर टोटा म जाके सटक गे बेटा। लकर धकर सारे, नहीं तोर ददा का राम नाम सत। ददा गा। बइठे हव बेटा। दाई का कथे गा? का कही? का कही बेटा, अउ ते काय हमर बात मानबे रे? आज 12 साल होगे तोर बिहाव करे, कोनो दिन ते हमर बात नहीं माने। देखा डोकरी, ये दे, ये दे, मोला उसने बर गरम पानी करे रही। दाई, पानी जादा गरम होई गिस होही दाई, दू लोटा पानी सबक नींद देते हो। हाँ, अब काली बर तरिया भेजबे बुधराम, तरिया जाबो बेटा। निमान से बेटा, मोला मारे बर 12 उदिम करत हे रे, 12 उदिम करत। अभी खाय ल दिस, अतेक झन गोटा ल भात में डार के, भूख के मारे हफर गजर खात रहे बेटा, 2-2:30 बजे के बेरा। गोटा जाके टोटा म सटक गे, तो दाई उत्ता धोरा सारिस नी डोकरी। हाँ डोकरा। कइसे ढंग के एकर बात ला विश्वास करबे गा ददा? ए ऊपर वाला सूरदास भेज दे ना, तउनो अतका गोटा नी अरझा सके। अउ तोर आँखी दिखत हे, अतका गोटा ला अरझा डरे हे। कइसे लबारी मारथा ददा? मैं जानत हंव रे। हाँ, 12 साल ले बात नी माने, आज ते हमर का बात मानबे रे? अच्छा हे बेटा, बने करत हस रे। हाँ। सुनत हस बुधराम? हाँ दाई। हमन डोकरी डोकरा कहत रहेन बेटा, अरे कोनो जगह जाते, एकाध झन ए घर में कानी खोरी बना के ले आते बेटा। का दाई? फेर आज उही बात बोलत हस? ओ दिन केहेंव ना, मैं कोनो बना के नहीं लाना। ऐ, ते कहा ला बे, ते कहा ला बे। ऐ, थोप दे, थोप दे, थोप दे। हाँ, चल डोकरा, चल। स्वामी। हाँ पारो। आज तुमन ले एक ठीक बात पूछूं कहत हंव। त एक बात कथस पारो, त 10 बात बोल पगली। स्वामी। हाँ। आज ये घर में आए मोला ससुरार के साल होगे स्वामी? ये घर में तोला ससुरार आए कम से कम 12-13 साल होगे पारो। स्वामी। हाँ। आज ये घर में आए 12-13 साल ससुरार होगे स्वामी। कोन जने ऊपर वाला भगवान के मैं का बिगाड़ करे हंव स्वामी। आज मोर कोख में एको झन बाल बच्चा नहीं देथे स्वामी। घर बन के मैं ठगड़ी बांझ के होवत हंव स्वामी। स्वामी। हाँ पारो। आज एक ठीक बात तोला कहत हंव स्वामी। हाँ। आज ते कोनो जगह जा स्वामी, ते कानी खोरी बना के ना लेबे स्वामी। आज वो बाल बच्चा हो जाई स्वामी, ये घर के दीप दिया बरैया हो जाई स्वामी। का पारो? ते मोला कोनो में बना लाय बर कथस पारो? हाँ स्वामी। पारो, आज ये बात ला बोल देस ते, बोल देस पारो। आज के बाद नोन पारो, मैं कोनो बना के नहीं लाना। स्वामी। नहीं पारो। पाँव परत हंव स्वामी। ऐसे जिद मत कर पारो, मैं तो छोड़ों, न कोनो बना के लाना। ते मोर एक बात ला मान जा स्वामी। स्वामी। हाँ। आज ए घर में अतका चीज हे स्वामी। घर में लइका नइ हे खवइया, तो चीज कोई मतलब के नइ हे स्वामी। आज वो बाल बच्चा हो जाही स्वामी। आज उही लइका ला देख के महूँ अपन जिंदगी बिता लूँ स्वामी। नहीं पारो, अइसे जिद मत कर पारो, मैं एकरे बना के नहीं ला पारो। स्वामी। हाँ। आज मोर बाबूजी के बहुत सुरता आवत हवे स्वामी। मोला दू चार दिन बर मइके भेज देते स्वामी, मोर बाबूजी ला देख के आ जातेंव। का पारो, तोर बाबूजी बहुत याद आवत हे पारो? हाँ, स्वामी। ठीक हे पारो, ते मोर डाहर दू चार दिन जा सकथस, लेकिन घर में माँ बाप ला पूछ ले, तहन ते चल देबे पारो। बाबूजी। ये डोकरा, तोर बहू बर आ जा। ये दे, ये कन आराम करहूँ कि कुरिया म आके बइठे हँव, अउ फेर पोरोर पोरोर चिल्लावत हे। काय? अउ का खंगे हे वो? बाबूजी। हैं? मोर बाबूजी के बहुत याद आवत हवे बाबूजी। मैं दू चार दिन बाद जाके मोर बाबूजी ला देख के आ जाहूँ कहत हँव बाबूजी। हैं? बने कहथस, बने कहथस। दू चार दिन बाद देख के आ जा। देख लो ददा हो, कहूँ त बड़े जान बात हे। सब घर बहू आहे। सबके बहू ल देखथँव, 4 बजे मुंधरहा ल उठाथे, घर के बुता काम, भात साग, बरोबर 7 नइ बजे धमोला बोह के खेत जाथे। हमर घर में मोटर पंप लगे हे, फर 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 चलत हे, 10 एकड़ के किसानी कमाए बर जियान परत हे, ये मइके जाथे यहाँ किसानी। डोकरी? आई काय डोकरा? एती आ। काय? वो दू चार दिन मइके जाहूँ कहत हे। आई? आई कहाँ जाबे वो? दाई, मैं दू चार दिन बर मइके जाहूँ कहत हँव दाई, मोर बाबूजी ला देख के आ जाहूँ दाई। आई दू चार दिन बर मइके जाहूँ कथस या? हाँ दाई। आई दू चार दिन बर कार जाबे या? दू चार दिन बर कार जाबे? जाबे त सबर दिन बर जा। हाँ, बने केहे, बने केहे डोकरी। ये डोकरा। नहीं अइसन बहू के जरूरत। खोल दे कपाट ला। खुल्ला हे। अब सुन, जाए बर जाबे, सुन बने, जाए बर जाबे, तोर ददा काटिल पास। अइसन कोन बहिनी मन मइके में जाके अपन ददा के काठी ला पार के आत होही दाई? ये घर में तो मैं यहाँ दाई, जौन सजा देना हे ते दे ले दाई। हे भगवान, मैं कइसे करके ये घर में रहूँ भगवान? बढ़िया भागिन के हो सहारा। घूमत हँव यारा, ये पारा, वो पारा। घूमत हँव यारा, वो पारा, वो पारा। मोरे अभागिन के होहूँ सहारा। घूमत हँव यारा, ये पारा, वो पारा। घूमत हँव यारा, ये पारा, वो पारा। हे भगवान, मोला तो नारी के जनम देस भगवान, मोला तो मर जाना ठीक हे। अंधेरा की आँखी, मिलवा की बैसाखी, बांधन दिवैया। अंधेरा की आँखी, लुलवा के बैसाखी, बांझन ला पुत्र देवैया। मोर गरीबिन के होहू सहारा। बाबूजी। हाँ, कोन, पारो बेटी? पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी। पारो। हाँ बाबूजी। कइसे एके झन आथस बेटी? बुधराम नइ आवत हे वो? बाबूजी। हाँ बेटी। मैं एके झन आत हँव बाबूजी। एके झन आवत हस? हाँ बाबूजी। काबर रोवत हस बेटी? बाबूजी। हाँ बेटी। मैं नइ रोत हँव बाबूजी। पारो, कहीं ते भग के तो नइ आवत हस बेटी? बाबूजी। हाँ बेटी। मैं भाग उड़ के नइ आवत हँव बाबूजी। देख बेटी, अगर ते भग के आवत होबे ना, तो निकल जा मोर दरवाजा ले। तोर लिए एक लोटा पानी नइ हे। अइसे मोर लाड प्यार में का कमी पर गे पारो, जेमा तोला भग के आए के जरूरत पर गे बेटी? बाबूजी। हाँ बेटी। मैं तोला का बताँव बाबूजी। देख बेटी, जब तक ते नइ बताबे, त मैं कइसे समझहूँ बेटी कि रोवत काबर हस पारो? एमन काय कही पारो? देख तो ओकर बेटी अइसे, त ओकर बाप ह ओला मना समझा के अमरइस नहीं कही पारो। तोला जाए लागही बेटी, मोर बात माने लागही पारो। बाबूजी। हाँ बेटी। ते मोला अमराहूँ कहाथस बाबूजी। मोर घर में सास ससुर देखही तोला त काय कही बाबूजी। देख ना, जे घर ला निगलिस हवे, ओकर ददा घर खाए बर नहीं मिलिस त तुरंत वापस होगे कही बाबूजी। मोला झन अमरा बाबूजी। ठीक हे बेटी, कही तेला हम सुन लेबो पारो, हम तो बेटी वाला अन, लेकिन तोला मोर बात माने लागही पारो, तोला तो ससुराल जा लागही बेटी। बाबूजी। हाँ बेटी। अब तहूँ चार जगह के सियान हस बाबूजी, चार झन के नियाव ते करथस बाबूजी, तोर ऊपर राज आगे बाबूजी, तोर नियाव ल कोन करही बाबूजी? चल मोला तुरंत अमरा दे बाबूजी। चल बेटी चल, चल पारो, तोला अमराहूँ बेटी। बाग के कलिया सन मेरी भोली बिटिया सुन, करम गति टार ना टरे, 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 करम गति टार ना टरे। मेरी बाग की कलिया सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति टार ना टरे, करम गति टार ना टरे। घर में कोनो हवव गा? बाबूजी। खुशी रह बेटा। तोर माँ बाबू मन कहाँ गे हे गा? ते जानथस बाबूजी, छोटे से कुआं वाली ना, तीर आना कहीं कहीं मत बाबूजी। दाई वो! का बेटा? गड्डन सगा हे दाई। डोकरा? अइया डोकरा? ये दे तोर पाछू पाछू आवत हवं। ये ती आ, ये दे नहाना। घर मारे साले, एकन कोनो डहान नहीं जा सकस। हाँ। आई डोकरा। काय? तोर समधी आए। हैं? तोर समधी आए। हाँ। जा बने धकियाबे ओला। जा। का बतावंव रे डोकरी, तोर समधी आहे, जा बने धकियाबे ओला। अरे काबर आहे, कइसे आहे, ओला जरूरत होही त मोर करा आही, मैं नइ जांव ओकर करा। कहीं जाने बर ना समझे बर साले पुटुर पुटुर मारथे। जोहार ले गा समधी महाराज। जोहार ले। अउ सब बने बने समधी? देख, देख ले ये साले ला, देख, काय बोला तेला देख ले। सब बने बने जी समधी, मोला टिहलाय बर आहे साले। समधी महाराज। कइसे होइस? मोर बेटी पारो ह रोवत रोवत चल दिस हे गा। हाँ। का बात तो चल तो समझावंव कि का हर भाई। कोन ला समझाय बर? मोला? हव गा। देख, देख, ये साले ल का बतावंव कथा। मोला समझाय बर आहे हे मोला। ते जानत हस, ते जानत हस मोर एके झन बेटा हे। हव गा, जानत हस। आज 12 साल होगे बिहाव करे, एक ठन लोग होइस ना लइका होइस। देख समधी महाराज, ओमा मोर बेटी के कोई दोष नहीं गा, वो तो ऊपर वाला के हाथ बात हे भाई। ऊपर वाला दोष झन लगा, एकरे सेती केहेंव बेटा, अलवा जलवा कानी खोरी बहू ये घर में ले आ। आज ये घर में बहू आ रतिस, एकर मुंह में पाँच लेथों। समधी महाराज, मैं समझ गेंव तोर मन के भावना ला गा। का समझे? का समझे ते मोर भावना ल, का समझे? ते इही चाहत हस ना, तोर बेटा कोनो कर ले अलवा जलवा कानी खोरी बना के ला लेतिस। हाँ। ते ओकर कोख ले बाल बच्चा आतिस। बस। ते तोर कुल में दीपक जले हो जतिस के। अतकीच बात हे। ठीक हे समधी महाराज, तोर बेटा बुधराम ला भेज गा, मान जही समझा के देखहूं रे भाई। अइसे? हाँ। बलवा देथंव, अभी बलवा देथंव। ए, डोकरी। आई, आई, का डोकरा? का वो? लइका कहाँ गे? आई, लइका घर डाहन होही डोकरा। लइका ल बलाव, ओकर ससुर समझाहूँ। आई, बलाव। हाँ। आई, समझाही डोकरा। हाँ, हाँ। अभी चन बलात रहा। जल्दी बला। अरे। अइसने चिल्लाबे, पोंगा रेडिया कस फोरर फोरर। घर में सगा आय, धीर लगा के नइ कह सकत? आई, धीर लगा के तो कहत हंव। हाँ? अरे बुधराम रे। काय दाई, काय वो? जा बेटा, जा, जा, तोर ससुर आहे, बला, जा। हाँ बाबूजी। देख तो बेटा बुधराम। हाँ। तोर माँ बाप के भी कहना हे गा, अउ साथ में मोरो कहना हे, कोनो कर ले अलवा जलवा कानी खोरी बना के ला लेतेस बेटा, ते ओकर कोख ले बाल बच्चा आ जतिस, ते तोर कुल में दीपक जले हो जतिस कहत रहेंव गा। ठीक हे बाबूजी, अतका दिन ले घर के माँ बाप किहिस हे, यहाँ तक पारो घलो किहिस, ए बस्ती के दाई माई मन घलो किहिस, लेकिन आज तक मैं काकरो बात नहीं माने बाबूजी। ओमे तोर से हो बाबूजी, त कोनो मैं बना के लाहूं बाबूजी। ले ठीक हे बेटा। समधी महाराज। हाक पारेस का जी? हव गा। हाँ। कइसे? मान गे तोर बेटा बुधराम ह गा, कोनो कर ले बना के लाहूं किहिस हे। मान गे? मान गे गा। बने करे, बने करे समधी, लइका ल मना के बने करे रे भाई। हाँ, बने। ले समधी महाराज, मैं जात हंव, मोला छुट्टी दे। हाँ, ले, ले, ले जा। हाँ। जा। हाँ। साले। साहू पान फ्लेश पोटिया वाला भैया जी, आप मन के डहर ले 100 रुपया सम्मान राशि, आप ला मोर पार्टी के ओर से तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया। डोकरी। आई, काय डोकरा? एती आ। काय? देखे टूरा काम ला। आई, का होगे डोकरा? 25 घांव ते केहेस। आई, केहेंव या? 25 घांव मैं केहेंव। आई, केहेस डोकरा? हमर मन के बात ला कहाँ मानिस वो? आई, हाँ। हाँ, ओकर ससुर एके घांव किहिस। हाँ। टूरा फट ले बात ला मान गे। आई, उही तो कर ददा या। उही ओकर ददा हे। आई, उही तो कर ददा हे वो। डोकरी। काय? पहिली बिहाव त तोर उही। आई, उही तो कथे डोकरा। कइसे? बाहिर के सगा चूल्हा तरी, अउ सास ससुर मन घुरवा। चल। डोकरी। काय? ठीक हे, अच्छा बात हे। हाँ। लइका मान गे चाहे कोनो मनइस। मान गे डोकरा। अब जादा कलबलाबो त बात बिगड़ जाही। बात बिगड़ जाही डोकरा। ते कलेचुप घर में रह। मैं घर में हंव डोकरा। मैं लइका सन गोठियावत हंव। ददा गा। ओए बेटा। ददा। हाँ। अतका दिन ले मैं तुम्हार बात नहीं मानेंव ददा। हाँ बेटा। अउ आज जात हंव ददा, जभे तोर बहू धर के आहूं तभे घर में आहूं, नहीं ते घर में नहीं आवंव ददा। अतेक बड़ परन? हाँ। बेटा ते अतका बड़ परन कर दे त मोरो एक ठन परन हे रे। जभे ये घर में नवा बहू आही बेटा, तभे मोर मुंह में पानी डारहू, नहीं त मैं अइंठ के मर जाहूं रे। ठीक हे ददा। आई, काय परन परन कथस बुधराम? हाँ दाई। आई, मोरो एक ठन परन हे बेटा। हाँ, जभे घर में नवा बहू आही ना, तभे लोटा के पानी ल पीहूं बेटा, भले एक आध कौरा बासी ल खा लूं रे। ठीक हे दाई, ठीक हे। खुशी रह बेटा, खुशी रह बुधराम। खुशी रह, जल्दी आबे बेटा, जल्दी आ। जल्दी आबे रे। चल, चल डोकरा, चल, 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 चल। पाँव परत हँव भइया। खुशी रह संजू भाई। भइया। काय गा? भौजी घर में हे का? नहीं संजू, काबर जी? एक कन मांगे रहते हों गा। अबे! साग ला कहत हों, खिसियावत हस। ओइसने नहीं कहा, साग मांगे ला हों कि भौजी ये कहाँ हे, मांगे रहते हों कथे। बात अइसे हे भइया, हमर घर बाई जी ला ना 3 दिन बर मइके भेजे हों गा। अच्छा। अउ आज 3 महीना होगे घर नइ आय भइया। वो 3 महीना होगे नइ आय रे। हाँ भइया, काला बतावँव गा, बहुत बड़े परेशानी में हों मैं हा। भात रांधों त गिल्ला हो जाथे, हाँ। साग रांधों त जरे ल धर लेथे। सही बात हे संजू भाई, रंधई गढ़ई के काम बूता हमर मन से नइ जमे गा। सुने भइया, हाँ। आज सुत के उठे हों ना, हाँ। छानी म कौआ नरियात रहिस गा। अच्छा। अउ गोड़ घलो खजवात रहिस हे। या, इही ल त कथे संजू भाई। छानी परवा म कोनो कौआ नरियावत, कोनो गोड़ खजवाथे कथे न संजू। हाँ भइया। त घर में सगा आथे कथे जी। मोला लगथे आज तुँहर घर छोकरी आही तइसे लागत हे। आ जातिस भइया, तोर मुँह म दूध भात गा। आही संजू, काबर 3 महीना हो गे हे गा, जरूर आही। ए, ए, बबीता। आई, का होगे दीदी? ए, कतेक दूर ले तहूँ मोर संग म जाबे बहिनी? तुँहर घर छोकरा तोर इंतजार करत होही या। हाँ या, ते जानतेच हस हमर घर तोर दमांद ला। हाँ? कतेक मया करथे तेला। आई, कतका मया करथे या? मया के मारे पलपला फूटत या दीदी। हाँ? अउ ये दे नेकलेस ले हे या। आई, हाँ, मोला बड़ मया करथे या तोर भांटो ह या। आई, त तोला का दे हे या? आई, ये दे झुमका ले हवय या। आई, अउ कहीं बात सुने दीदी? आई, का बात ला या? हमर घर के नवा काम धरे या। आई, का का नवा काम धरे हवय या? आई, नाल बजाय के। नाल बजाय के? हाँ, रामायण में, भागवत में, रामधुनी में, अउ तउ जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी में तको जाथे या। आई, देख ताक के रबे रे बहिनी। काबर? अभी जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी हे ना, हाँ। अभी दीपावली चलिस, लगातार चलिस हवय। हाँ। अब वो कहूँ उसनिंदा, उसनिंदा म आही बहिनी, त वो नाल ला बजात हँव कहिके दुही झन बजा दे या। तब ये कइसे करथँव दीदी? आई, कइसे करथस या? मार पठउआ म चघ लुहूँ। हाँ। अउ चघ के डोरी ल उतारथँव या। हाँ या। दोनों हाथ ला। हाँ। अउ दोनों गोड़ ला। हाँ। बांधहूँ। अउ खटिया में नहीं फेंक दे। आई ले या बबीता, हम इही कति जात हन बहिनी, हमला बड़ देरी होत हवय या। ले या, अउ आबे, पाँव परत हँव। खुशी रह बहिनी, एको पइसा चिल्हर नइ हे, नहीं त तोला दे दे रहतेंव या। तोर असन कंजूसनी ना काला पइसा देबे, वो सरी दिन के पइसा देवइया। आई, मोर सेतान जा भांटो ल गुटखा खाय बर दे दे। आई ए बबीता। का होगे या? आई, देख ताक के आबे जाबे रे बहिनी। आई, काबर या? एकरे सेती कथों या। आई, का कथस? आई, एक बात खास हे। आई, एक बात खास हे। अउ इहाँ के टुरा मन बड़ झक्कास हे या। आई, त मोर बात ला सुन ले दीदी। हाँ? अरे सोना दिया सोनार को पायल बना दिया। हाँ? अरे सोना दिया सोनार को पायल बना दिया और इन लड़कों के प्यार ने मुझे घायल बना दिया।